इब्राहिम हैदरी जे समाजी अॻवान दाहिंदे चयो आहे त मंशात फरोशन ख़िलाफ़ आवाज़ उथारण ते SHO वेरी बणिजी वियो आहे। इब्राहिम हैदरी जे समाजी अॻवान कमाल शाह, अशरफ शाह, फरहान हैदर ऐं ॿियनि मलीर प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इल्ज़ाम हणंदे चयो त राति देर सां इब्राहिम हैदरी पुलिस जे सादा कपिड़ा पहिरियल एहलकारनि मुंहिंजे घर ते चढ़ाई करे चादर ऐं चौदीवारी जो तक़दुस पायमाल कंदे घर अंदरि घिरी तलाशी वरिती ऐं आलमाड़ीअ जा ताला टोड़े ईद जे कपिड़नि लाइ पयल 35,000 सोनी चेन ऐं मोबाइल फोन खणी विया आहिनि। जॾहिं त तलाशी दौरान घर में का बि शइ न मिलण बाद घर भातियुनि खे तशद्दुद जो निशानो बणाए वापसि हलिया विया। हुन चयो त पुलिस जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ DSP खे शिकायत कई ऐं सोशल मीडिया ते इंसाफ़ लाइ दाहूं कयूं, जंहिं बाद SHO इब्राहिम हैदरी गुलाम मुज्तबा मुंहिंजे ख़िलाफ़ कूड़ी FIR दर्ज कराई आहे, जंहिं में ॼाणायो वियो आहे त मुंहिंजे घरां 7 किलो गुटको हथायो आहे। समाजी अॻवान कमाल शाह वधीक चयो त इब्राहिम हैदरी जे इलाइक़े में मंशात फरोशन, कब्ज़ा माफ़िया ऐं पुलिस जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ सोशल मीडिया ते आवाज़ उथारण करे SHO इब्राहिम हैदरी, मंशात फरोश ऐं लैंड माफ़िया जा माण्हू मुंहिंजा दुश्मन बणिजी विया आहिनि। समाजी अॻवान कमाल शाह IG सिंध, एडिशनल IG कराची, DIG ओभर ऐं SSP मलीर खे अपील कई त SHO इब्राहिम हैदरी जे ज़ियादतियुनि जो नोटिस वठी इंसाफ़ फराहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।